सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। मगहिया खबर में देश दुनिया के खबर सुने से पहले दिवाली के अपने सभे के ओड़िया खजिया से बधाई। दीपोत्सव पर अयोध्या में बनल नया वर्ल्ड रिकॉर्ड, एक साथे जरल 5,51,000 दिया। एकरा से पहले पिछलका साल जरल हल 3,21,000 दिया। आज दीपावली के दिन हर घर में दिया जरल, लोग गणेश लक्ष्मी के पूजा करता। जगह जगह पर लक्ष्मी माता और काली जी के मूर्ति बैठावल गए। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ओवल कार्यालय में भारतीय अमेरिकी समूह के साथे दिया जरा के मनौलन दिवाली। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मना सका थन पाकिस्तान सीमा पर तैनात जवान सभे के साथे दिवाली। 2018 में मोदी भारत चीन सीमा के बर्फ से भरल घाटी में सेना और ITBP के साथे मनौलन हल दिवाली। भगत सिंह, सुखदेव, राजगुरु के कांग्रेसी नेता मनीष तिवारी भारत रत्न देवे के मांग कैलन। हरियाणा में आज दोपहर बाद मनोहर लाल खट्टर दूसर बार लेतन मुख्यमंत्री पद के शपथ। जजप्पा के दुष्यंत चौटाला बन सकहत उप मुख्यमंत्री। महाराष्ट्र में चूहा बिल्ली के खेल चालू है। कांग्रेस NCP डाल सका है शिवसेना पर डोरा। दिवाली के बाद महाराष्ट्र में लेतन मुख्यमंत्री के शपथ, बाकी कौन संशय बरकरार है। दौड़ में फडणवीस के साथ है आदित्य ठाकरे भी। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार ज्ञान भवन में आयोजित समारोह में कैलन जल जीवन हरियाली मिशन के शुरुआत। 3 बच्छर में खर्च हुए 24,524 करोड़। गया जी फल्गु नदी पर बनल ऑस्ट्रेलियाई मॉडल पर आधारित रबर के डैम। लइका होवे के पत्ता न झुंझुना खरदागल के तर्ज पर मेडिकल कॉलेज अस्पताल में दिवाली से पहले बनावल गेल 8 बेड वाला स्पेशल बर्न वार्ड। गया जी के DM Abhishek Singh अपन लइकन के साथे खुद फुटपाथ पर जाके खरीदलन माटी के दिया। दूसरों के कैलन माटी के दिया खरीदे लेल अपील, जेकरा से दिया बेचे वाला के घर में भी दिवाली खुशी से मनावल जा सके। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 287, जेकरा में उपस्थित कवि हिंदी, मगही और उर्दू के कविता पढ़लन। कला संस्कृति एवं युवा विभाग द्वारा मुजफ्फरपुर में आयोजित राज्य स्तरीय एथलेटिक्स खेल प्रतियोगिता में नवादा जिला के एकंगर सराय प्रखंड के पुरंदरपुर गांव के अखिलेश कुमार के बेटा धनंजय कुमार ऊंची कूद में गोल्ड मेडल जीतलन। फ्रेंच ओपन के क्वार्टर फाइनल में हार के मौजूदा विश्व चैंपियन शीर्ष भारतीय बैडमिंटन खिलाड़ी PV Sindhu होलन बाहर। और जहां तक मौसम के सवाल है, 3 दिन के बदरी के बाद आज बदरी छटल है, आसमान साफ है, धूप खिलल है। ऐसन में सभ्य कोई दिवाली निके सुखे मनतन। एक बार फिर से सभे मगहिया भाई बहन के दिवाली के ढेर शुभकामना।